सब्सक्राइब करें हमारे चैनल ईडीएम एंटरटेनमेंट को और दबाएं बेल आइकन वीडियो को नोटिफिकेशन सबसे पहले पहुंचने के लिए। ए भाई के करदा बड़ फुलावना, ए भाई के कर फूलब फुलावना, हमरा मालू के गवना हो गइल, हमरा मालू के गवना हो गइल। डालब के करा चूल्ही में लावना, डालब के करा चूल्ही में लावना, हमरा मालू के गवना हो गइल, हमरा मालू के गवना हो गइल। पटेल रिकॉर्डिंग स्टूडियो कुचायपुर। अरुण बाबू गोपालगंज उसुतिया पना महरद के लागे, हम यहाँ घंटा डोलाइब रे। अरे उसुतिया पना महरद के लागे, हम यहाँ घंटा डोलाइब रे। अपने हाथ में धके